अरे बड़ा पीड़ा होता रे दादा। हाँ बड़ी पीड़ा था। अरे लेके मन में पीड़ा जे भी अरे मंदिरवा में जे भी तारा मंदिर में दुख लेके आवेला तू का करेलू ओ कर बदले लू तो मंदिरवा जे भी अरे मंदिरवा में जे भी अरे मंदिरवा में ओ कर बदले लू तो मंदिरवा जे भी अरे मंदिरवा में जे भी अरे मंदिरवा में मन चंगा तो कठौती में गंगा गंगा बनू। हाँ जी लोग कहले बा कि ना हाँ जी मन सच बा हाँ तो 2 गो अगरबत्ती से हाँ 56 कोटि देवी देवता के पूजा हो जाए हो जाई। आ मन में मैल भरल बा हाँ तो अगरबत्ती के फैक्ट्रियो जला देबो हाँ तो कोनो देवता के कृपा तारा पर ना हो ना ना खाली राक्षस के कृपा हुई। जानलो। हाँ जी एगो और बात जानो कौन बात जा पर कृपा राम के होई होई ता पर कृपा करे सब कोई जेकरा पर भगवान के कृपा होला होला ओकरा पर सारा जहान के कृपा हो जाला हो जाला सारा जहान ओकरा से खुश हो जाला हो जाला। आ जेकरा पर भगवान के कृपा ना होला हाँ ओकरा से सारा जहान रूठ जाला। हाँ तो जहान दुनिया रूठ जाई तरह से हाँ तो कहीं जगह मिली ना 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 मिली नहीं नहीं कहे के काम हाँ मार साहब साध से बोलावे जे देर नाही करेलू क्षण भर में दुखियन के दुख सब हरेलू क्षण भर में दुखियन के दुख सब हरेलू वाह तो 51 रुपए दिल बड़े कहते 21 को हम कहीं कि 51 को दिल बड़े कादन हाँ 20 को मत भाई हमरा रामाधार भाई हाँ रामाधार राही जी हाँ जी हमार पूर्व बेंजी वादक वाह वाह पुरान का आप रामाधार भाई के दोस्त हुआ हमार ना हुआ नागेंद्र भाई हमरा के पुरस्कार दिले बड़े हाँ हार्दिक अभिनंदन करब। बहुत बहुत पुरान दुरान बेंजू बादक रामाधार भाई पैसा ब्यास के दिहल जाला तो गोटा दिहल जाला तुरा के ना दिहल जाला। हाँ छूटा ना गोटा हाँ छूटा ना गोटा दिहल जाला ब्यास हाँ अरे वो लेडीज खाती खुला रखले बने साध से बोलावे जे तेरे नाही करेलू क्षण भर में दुखियन के दुख सब हरेलू क्षण भर में दुखियन के दुख सब हरेलू क्षण भर में दुखियन के दुख सब हरेलू वो दुख सब हरेलू लाले और हौला वाले के लाले रंग से दूरवा जे भी आवे मंदिरवा में लाले और हौला वाले के लाले रंग से दूरवा जे भी आवे मंदिरवा में जे भी आवे मंदिरवा में ओ कर बदले लूट मंदिरवा जे भी आवे मंदिरवा में जे भी आवे मंदिरवा में
तनी एक लाइन में हनुमान जी